हीरा म्यूजिक प्रेजेंट गाय है। अब राखी के दिनवा कैसे हम जीबई हो, एको गो भाई न दिहल विधाता कैसे गम के पीबई हो। आई गेल अब राखी के दिनवा कैसे हम जीबई हो, एको गो भाई न दिहल विधाता कैसे गम के पीबई के करा बनबई हमरा की लइया के करा बनबई हमरा की लइया में काहे दिहल न भाई ए विधाता रहे का कमी भैया में काहे दिहल न भाई। अहाँ सब सुन रहल छी हीरा रिकॉर्डिंग स्टूडियो के धमाकेदार प्रस्तुति। डीजे आनंद राज बेल्हा बेल्हा भैया बिना जिंदगी हमर लह गई छै शमशान हो, कैसे जीबई तनी बता द बाटे नहीं ज्ञान हो। भैया बिना जिंदगी हमर लह गई छै शमशान हो, कैसे जीबई तू ही बता द लागे जिंदगी सुनसान। कैसे रहबई हम टूटली रैया में, कैसे रहबई हम टूटली रैया में। एगो भाई न दिहल ए विधाता रहे का कमी भैया में, एगो भाई न दिहल। डीजे आनंद राज बेल्हा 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 जिंदगी हमर के न गुजरत बितलई सब सुनसान हो, एगो भाई के खातिर ताना महारैया इंसान हो। जिंदगी हमर के ना बितलै भेलै सब सुनसान हो, एगो भाई के बिना ताना मारैया इंसान। कहैया हमरा के हैया में, कहैया हमरा के हैया में, एगो भाई न दिहल ए विधाता रहे का कमी भैया में।